कोरोना संकट के बीच नक्सली मन करिन भारत बंद के ऐलान। ए बीच उत्पात मचात सुकमा म नेशनल हाईवे ला बाधित कर 10 वाहन ला करिन आगी के हवाले। खेती किसानी अउ जन स्वास्थ्य जइसे कई मुद्दा ला लेके अवइया 30 अप्रैल के छत्तीसगढ़ किसान सभा करही प्रदर्शन। प्रदेश म धीरे-धीरे लॉकडाउन के दिखे लगिस असर, कल मिलिस 12,666 नवा मरीज। मरीज मन के मौत के आंकड़ा अभी भी बने हुए हे चिंता के विषय। कल 190 मरीज कोरोना ले हारिन जंग। प्रदेश म कल 11,000 ले ज्यादा मरीज होइस स्वस्थ। डोंगरगढ़ म बमलेश्वरी के पहाड़ म लगिस भीषण आगी। आगी लगे ले मच गए रहिस अफरा-तफरी। मंदिर परिसर के 12 दुकान आगी म जल के होइस खाक। भारी मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। कोरोना संकट के बीच जांजगीर के कोविड अस्पताल म गूंजिस किलकारी। कोरोना संक्रमित दू महिला मन दू स्वस्थ लइका ल दिहिस जन्म। पीएम केयर के माध्यम से छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर सहित प्रदेश के 14 जिला म स्थापित करे जाही ऑक्सीजन प्लांट। बाढ़त कोरोना ला देखत हुए प्रदेश के कई जिला म बढ़ाए जा चुके हे लॉकडाउन के मियाद। यही कड़ी म बिलासपुर म घलोक 6 मई तक कुछ रियायत देवत हुए बढ़ाए गइस लॉकडाउन। बता दन कि अब तक प्रदेश के 25 जिला म बढ़ाए जा चुके हे लॉकडाउन के अवधि। कोरोना संक्रमण काल म बहुचर्चित रेमडेसिविर के कालाबाजारी नइ लेवत हे रुके के नांव। अही कड़ी म व्यापारी नेता के रिश्तेदार इंजेक्शन के भारी मात्रा म कालाबाजारी करत रायपुर पुलिस के चढ़िस हत्थे। पुलिस ह मौदापारा थाना इलाका ले इंजेक्शन के कालाबाजारी करत चार लोगन ल रंगे हाथों करिस गिरफ्तार। कबीरधाम जिला के जम्मो थाना क्षेत्र म फोकट छाप घूमत लोगन मन ल सुधारे बर लगातार करे जात हे कार्रवाई, दिए जात हे समझाइश। उठक बैठक, दौड़ लगवा के, योगासन करा के अउ कई तरह के उपाय ले बेवजह घुमैया लोगन ल घर ले नइ निकले के अउ कोरोना गाइडलाइन के पालन करे बर लगातार समझात हे पुलिस। नगर पंचायत भटगांव म स्थित किरण होंडा शोरूम के आगू म अनियंत्रित होके एम्बुलेंस पलट गइस। बताए जात हे के एम्बुलेंस दक्ष हॉस्पिटल के आय अउ एम्बुलेंस चालक ह अपन भौजी अउ भतीजी ल छोड़े बर भटगांव जात रहिस। फेर जइसे ही एम्बुलेंस किरण होंडा के पास पहुंचिस, त अचानक आगू ले एक गरुवा ह आ गइस, जेला बचाए के चक्कर म अनियंत्रित होके पलट गइस। एम्बुलेंस के हालत देख अंदाजा लगाया जा सकत हे कि एम्बुलेंस काफी तेज रफ्तार म रहिस। एम्बुलेंस म दू लोगन सवार रहिस, हालांकि एम्बुलेंस म बइठे महिला ल मामूली चोट आए हे, जेकर इलाज भटगांव प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे। कोरोना महामारी ह हर कोई ला दहशत म डाल दिए हे, चाहे आम हो या खास, हर कोई ला अपन जीव व अपन परिवार के चिंता सतात हे। लेकिन एमा से एक पुलिस विभाग, जेन अपन परिवार ले अलग होके चौबीसों घंटा ड्यूटी करत हे। कोरबा जिला म पुलिस बल के जवान मन अपन जान के बिना परवाह किए 24 घंटा ड्यूटी करत हुए जनता के सेवा करत हे। लॉकडाउन के दौरान आम लोगन मन ल अपील करत हुए पुलिस प्रशासन के कहना हे कि कोई भी घर से बाहर मत निकला। देवभोग ले गरियाबंद जाए वाला नेशनल हाईवे म दर्दनाक सड़क हादसा, कचना घुरुवा मंदिर कना होए हादसा म दू स्कूटी सवार के मौका म ही मौत। कोरबा जिला पुलिस बल म तैनात निरीक्षक सुमत सोनवानी के कोरोना के चपेट म आए से मौत। 24 अप्रैल के दिन टीआई सुमत सोनवानी के रिपोर्ट पॉजिटिव आए रहिस अउ ओकर इलाज शहर के एक निजी अस्पताल म चलत रहिस। सोनवानी ह शहर के दीपका थाना, बांकीमोंगरा थाना, अजाक थाना के प्रभारी रह चुके रहिस। वर्तमान म एसपी ऑफिस के डीएसबी शाखा म ड्यूटी करत रहिस। कबीरधाम जिला म लॉकडाउन के स्थिति म जिला के जरूरतमंद लोगन के मदद बर कबीरधाम पुलिस बढ़ात हे मदद के हाथ। जिला के कवर्धा, सहसपुर, लोहारा, पिपरिया, कुंडा, पंडरिया अउ अन्य थाना के पुलिस मन भी कोरोना काल म जरूरतमंद लोगन के मदद करत आत हे नजर। पुलिस कप्तान सलभ सिन्हा घूम घूम के लेवत हे जायजा। सहसपुर लोहारा पुलिस जरूरतमंद लोगन के मदद बर करे हे मोबाइल नंबर जारी। राजधानी म नइ रुकत हे आगजनी के घटना। गुढ़ियारी इलाका के गोदाम म लगिस भीषण आगी। फोहा अउ माचिस के बोरा ले भराए मछली तालाब कना के गोदाम म आगी लगे ले लाखों के सामान जर के होइस राख। कोरोना संकट ल देखत हुए बिलासपुर हाईकोर्ट ह सरकार ल कहिस के ऑक्सीजन के कमी ले झन होवय कोनो मरीज के मौत। प्रदेश के उद्योगपति मन से सामंजस्य बढ़ावय सरकार, कहिस के मरीज मन ल कोरोना के रिपोर्ट जल्द मिलय, एकर व्यवस्था करय सरकार। खैरागढ़ नगर अउ ब्लॉक भर के ग्रामीण क्षेत्र बर जीवन के तारा नाम के एम्बुलेंस सुविधा के होय हवय शुरुआत। जेकर बाद अब खैरागढ़ ब्लॉक के मरीज मन ल वाहन बर भटके बर नइ पड़ही। सकल जैन श्री संघ के प्रयास ले मिले ए एम्बुलेंस बर पारख परिवार के विशेष सहयोग हे। ए वाहन म ऑक्सीजन के संग जीवन रक्षक अन्य सुविधा उपलब्ध हे। सकल जैन श्री संघ के सदस्य मन बताइस के एखर बर संघ के जम्मो सदस्य मन काफी दिन ले प्रयासरत रहिस हे। बलौदाबाजार के सिमगा के दुकानदार मन बाज नइ आवत हे। लगातार एसडीएम, तहसीलदार मन के द्वारा रोज कार्रवाई करे जावत हे। सिमगा म फेर महावीर कृषि दुकान म 5000 के जुर्माना काटे गइस अउ चेतावनी भी दिए गइस के अब कोई भी दुकानदार दुकान खोलही, सामान दिही त कड़ा ले कड़ा कार्रवाई करे जाही। कार्रवाई म तहसीलदार शंकर लाल सिन्हा, नायब तहसीलदार यशवंत राज मन रहिन उपस्थित। देश के कई नामचीन अस्पताल म आगजनी के घटना होए हे, जेमा कई झन मन के जान भी चले गए हे। यही सब मामला ला देख के कोरबा के कोविड अस्पताल म नगर सैनिक मन के द्वारा स्टाफ नर्स मन ला डेमो के द्वारा प्रशिक्षण दिए गइस। आपातकाल स्थिति म आगजनी से कइसे निपटना हे, ए सब मामला ला लेके जिला सेनानी पीबी सिदार ह बारीकी से दिहिस जानकारी। जो आग लगा है उसको बुझाने के लिए जो हमारे जो एसएससी हॉस्पिटल है, यहाँ भी कोई भी दुर्घटना होती है तो इसको कैसे सॉल्व किया जाए, हमें उस आग को कैसे बुझाना चाहिए, इसके लिए डेमोन्स्ट्रेशन दिखाए। तो इसमें हम लोग अच्छे से देखे, डेमोन्स्ट्रेशन मैं कर कर भी देखी हूँ। अब जो भी आग लगेगा उसका समस्या जो भी है मैं उसको तो हैंडल कर सकूँगी, हम लोग सब दूर कर सकेंगे आग लगने। बहुत अच्छा लगा डेमोन्स्ट्रेशन, हर एक चीज़ का बताया, जैसे सिलेंडर का बताया, जैसे खाना बनाने में जो भी यूज़ है वो। और में विभिन्न जगहों पे कोविड अस्पतालों में आगजनी की घटना हो रही है। इसको देखते हुए कलेक्टर महोदया द्वारा निर्देशित किया गया है कि जितने भी कोविड सेंटर हैं, कोविड हॉस्पिटल बनाया गया है, वहाँ पर जाकर आग से संबंधित जानकारी वहाँ के समस्त स्टाफ एवं अधिकारी कर्मचारियों को देना है। इसी तारतम्य में अभी ईएसआई सिटी हॉस्पिटल में आकर यहाँ के स्टाफ, नर्स एवं वार्ड बॉय, सिक्योरिटी गार्ड आदि लोगों को आग से संबंधित जानकारी दिया गया एवं कांकेर ले लगे ग्राम पीढ़ापाल म नक्सली मन एक जियो टावर म लगाइन आगी। गांव के लोगन मन बतात हे कि लगभग 3 बजे रात म 10 से 15 वर्दीधारी नक्सली मन आके गांव म लगे जियो अउ आइडिया के कंबाइन टावर ला, टावर म रखे डीजल ला डार के टावर ला लगा दिहिन आगी। टावर म लगे मशीन अउ वायर मन ह पूरा तरह ले जल के होइस राख। आगी अतना रहिस तेज के अभी ले टावर म आगी के उड़त हे धुआं अउ अभी कोनो प्रकार ले ए घटना के आधिकारिक पुष्टि नइ होए हे। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।